जोहार संगवारी हो, आज हमन आ गेन बड़े बिंचे ले खेत। अउ खेत में काबर हन, चलो आप मन ला बतात हूँ। त संगवारी हो, एक झन हा इतना ईमानदार के अपन पापा के बात ला माने हे, अउ ये आगे हे खेत, अउ ये बांधत हे मुही ला, ये देख सकत हो। का बोलथे, मैं पापा के बात ला कभी नहीं काटों कथे, यहाँ दे। हाँ, हाँ, करत। ऐसे रहना चाहिए ईमानदार लइका। त तुमन नहीं जानो गा। अरे, मोला देखा था तुमन हा, ते हमर पापा मोला पाइप बर भेजे, पाइप बर। अब मैं एकरा सन आगे हूँ। ऐसने भोकल लटरा रहना चाहिए। त तुमन नहीं जानो गो, बहाना करके मैं एकरा सन मुही बांधे आगे हूँ। त जी। अउ आओ संगवारी, तुमन दिखावत हूँ बड़े जबर के सांप, यहाँ दे। दादा, बड़े जबर के। या! ये रे देवा, डरिया! कैसा लगा, हिला डाला ना मैं, या! इसको फेंक देता हूँ मैं। वाह! अब एती देख सकत हो संगवारी बेंदरा, अब बेंदरा मोर टक्कर होने वाला है, और मोर राज भाग गया वहाँ दे। मोला डर गया साला ला। मोला डरी का? मोला डर के वहाँ चढ़ के। वहाँ दे। एती बर हमन बना दे गाड़ी ला हमर ई रिक्शा। ये देख सकत हो। दिला जला रे। कुकुर बरो। निकल रहा वाला रे। नहीं, बस, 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 बस। मैं बैठ गया रिक्शा में, देख सकत हो। अरे, एती बर कुकुर है, कुकुर, डॉगी, DOG, यानी डॉग, डॉग, यानी कुत्ता, ये है कुत्ता, यानी कुकुर, हम छत्तीसगढ़ में कुकुर। एती बर एक झन कुकुर है, हरे रे। अबे साले। एती बर